प्रदेश म विधानसभा चुनाव के तारीख के घोषणा होते ही आदर्श आचार संहिता लागू हो गए हे। एकरे बाद छत्तीसगढ़ निर्वाचन कार्यालय डहार ले जम्मो जिला कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी मन ला आदर्श आचार संहिता लागू होए के संगे संग सार्वजनिक संपत्ति विरूपण कानून के तहत सरकारी दफ्तर में नेता मंत्री मन के फोटो, बैनर, पोस्टर, झंडा जउन लगाए गे हे, ओला हटाए के कार्रवाई करे के निर्देश जारी करे गे हे। एकर तहत सरकारी भवन से 24 घंटा के भीतर नेता, मंत्री, विधायक मन के बैनर, पोस्टर, झंडा या नारा लिखे हे, ओला हटाए के कार्रवाई होना हे। 48 घंटा के भीतर रेलवे स्टेशन, बस स्टैंड, हवाई अड्डा या दूसर सार्वजनिक स्थान से ऐसन बैनर, पोस्टर, झंडा हटाए के कार्रवाई करना हे। संगे संग 72 घंटा के भीतर निजी संपत्ति या निजी भवन में यदि कोनो जगह नेता, मंत्री, अधिकारी या राजनीतिक दल के बैनर, पोस्टर, झंडा लगे हे, ओला हटाए के कार्रवाई करना हे। एखर बर नगर निगम के अधिकारी मन ला जिम्मेदारी घलो सौंपे गे हे। अधिकारी मन ला कहे गे हे कि अवइया 72 घंटा के भीतर अपन पूरा काम के रिपोर्ट राज्य निर्वाचन कार्यालय के दफ्तर म जमा करना जरूरी हे। यही कड़ी म जगदलपुर में भी आज सरकारी संपत्ति विरूपण कानून के तहत सरकारी भवन से नेता, मंत्री, विधायक मन के बैनर, पोस्टर अउ झंडा हटाए के कार्रवाई शुरू कर दे गे हे। एखर पालन बर जगदलपुर नगर निगम के आयुक्त हरीश मंडावी डहार ले अधिकारी मन के पांच दल बनाए गे हे, जउन जगह-जगह बैनर, पोस्टर, झंडा हटाए के काम निगरानी साथ करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।